लेफ्टिनेंट गवर्नर होरें कश्मीर च राहुल भट्ट दी हत्या बाद प्रदर्शनकारियें पर ताकत दे इस्तेमाल दी जांच दे दित्ते हुक्म। इक हफ्ते अंदर कश्मीरी पंडित कर्मचारियें दी सुरक्षित थाह्रें पर नियुक्ति दा दित्ता आश्वासन। जम्मू कश्मीर च पिछले ब'रे दौरान होआ बेमिसाल विकास, आखेआ ऐ केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें। भारती बैडमिंटन टीम ने रचेआ इतिहास, रिकार्ड चैंपियन इंडोनेशिया दी टीम गी हराइयै दित्ती थॉमस कप ट्रॉफी। प्रधानमंत्री होरें खिडारियें गी दित्ती मुबारकबाद। खेढ मंत्री होरें 1 करोड़ रपेऽ दे इनाम दी दित्ती घोशणा। ते पूरे उत्तरी भारत च लू ते गर्मी दा प्रकोप जारी। जम्मू च अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान दर्ज कीता गेआ 43.9 डिग्री सेल्सियस। नमस्कार, दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ पेश डोगरी खबरें दे संग च तुं'दा स्वागत। मैं जूही मोहन ते हून खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे कश्मीर वादी च कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारियें दे रिहायशी आह्ले इलाकें च सुरक्षा प्रबंध होर मजबूत करी दित्ते जाङन। इस्सै दौरान उ'नें कश्मीर च पंडित कर्मचारियें दी तरफा कीते गेदे प्रदर्शन दौरान टीयर गैस इस्तेमाल कीते जाने दी जांच दे हुक्म जारी कीते। जंदे वीरवारें कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारी राहुल पंडित दी हत्या परैंत नेकां थाह्रें प्रदर्शन कीते गे, जित्थै भीड़ गी तितर-बितर करने लेई कथित तौरा पर टीयर गैस इस्तेमाल कीती गेई। प्रदर्शन परैंत जम्मू कश्मीर सरकार ने हत्या दी जांच लेई एसआईटी दा गठन कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे सभनें कर्मचारियें दी नियुक्ति औने आह्ले 7 दिनें दे अंदर-अंदर सुरक्षित थाह्रें पर कीती जाग। एम्प्लॉई थे वो, उनके परिवार के साथ हमारी पूरी संवेदना है और हमने एक एसआईटी का गठन किया इस मामले में। वहां के एसएचओ को अटैच कर दिया गया है। एसआईटी सारे तथ्यों की जांच करेगी और प्रदर्शन करते हुए कुछ हमारे कश्मीरी माइग्रेंट्स जो पीएम पैकेज में लगे हैं, उनकी शिकायत है कि पुलिस ने हल्का बल प्रयोग किया है, वो उसकी भी जांच करेगा। मैं सबसे अपील करता हूं कि सुरक्षित स्थानों पर ही अगले आने वाले एक हफ्ते में सबकी पोस्टिंग कर दी जाएगी, जिला केंद्रों पर, तहसील केंद्रों पर। बाकी दूसरे तरह से भी जो लोग सरकारी नौकरी में लगे हैं, उनकी सुरक्षा का विधिवत इंतजाम किया जाए, इसके लिए हमने बैठक की है। इस्सै दौरान प्रदेश भारती जनता पार्टी दे प्रमुख रविंदर रैना, जनरल सैक्रेटरी संगठन अशोक कौल ते होर दूए नेताएं दी अगुवाई च पार्टी दे इक प्रतिनिधिमंडल ने अज्ज राजभवन श्रीनगर च लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी कीती। प्रतिनिधिमंडल ने जंदे वीरवारें कश्मीर च कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारी राहुल भट्ट दी हत्या दे मामले पर चर्चा कीती ते प्रधानमंत्री पुनर्वास पैकेज तैह्त कश्मीर वादी च कम्म करा करदे कश्मीरी पंडित कर्मचारियें गी सुरक्षित रिहाइश हासल करोआने जाने पर बी जोर पाया। उधमपुर च अज्ज इक रोजा जनसंपर्क अभियान लोआया गेआ। इस मौके केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होर मुक्ख परौह्ने हे। समारोह गी संबोधित करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च विकास दी इक नमीं लैह्र चला करदी ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च पिछले 6 ब'रें च होए दे बेमिसाल विकास कम्म लोक दिक्खा करदे न। विकास गतिविधियें ते उपलब्धियें दा जिक्र करदे होई मंत्री होरें किश इस चाल्ली आखेआ। लग्गी जंदा गड्डियें दा जाम थल्लै, एह् पुल बनेआ, कोविड दे दौरान बनेआ। एह् एक्सप्रेस कॉरिडोर बना'रदा, दिल्ली चलनी शिड़क 6 घैंटे, 5 घैंटे च तुसें पुज्जी जाना इत्थै कटरै ते उधमपुर 7 घैंटें च दिल्ली आ। ना कुसै रेलगड्डी चढ़ना, ना कुसै ज्हाजै च चढ़ना। नेह् नेह् हाईवे बना'रदे, रेलगड्डियें दा जाल बिछी गेआ पटड़ियें दा, मैडिकल कालेज खु'ल्ली गेआ। हिंदुस्तान दा इक्कै संसदीय क्षेत्र ऐ जित्थै इक निं, दो निं, त्रै त्रै मैडिकल कालेज खु'ल्ले। मानसर दा कम्म लग्गी पेदा ऐ, डिग्री कालजें दा इत्थै झड़ी लग्गी। हाईवे विलेज दो दो बने, पैह्ले हिंदुस्तान दे इक उधमपुर ऐ ते कठुए दा। असें एह् गल्ल समझनी ऐ कि मोदी जी ने ना साढ़े आस्तै जो मंगेआ असें दित्ता ऐ, उ'नें इत्थै दी साढ़ी कार्यशैली, कार्य संस्कृति, साढ़ी पॉलिटिकल कल्चर, साढ़ी राजनीतिक संस्कृति बदलने दा कम्म कीता ऐ। पीएमजीएसवाई दियां सड़कां, में संसद बनदे गै आखेआ, महां, मोदी जी दी सरकार ऐ, अगर मोदी जी ने असेंगी थ्री टायर प्रजातंत्र दित्ता ऐ ते पीएमजीएसवाई दी ग्रां दी जेह्ड़ी सड़क बनग, ओह्दी प्राथमिकता तय करग उत्थै दा पंच सरपंच, ना कि एमपी एमएलए। जम्मू कश्मीर च बिजली उत्पादन गी अगले 4 ब'रें च खपत कोला बद्ध करने आस्तै बिजली विकास विभाग बिजली पैदावार क्षमता गी दूना करने पर कम्म करा'रदा ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने बिजली दे मौजूदा खसारे गी घट्ट करने लेई बिजली उत्पादन क्षमता दे बड्डे स्तर पर बाद्धा करने दा कम्म शुरू कीता ऐ। अनंतनाग च 357 करोड़ रपें दी लागत कन्नै बिजली विकास विभाग आसेआ बनाई गेदी 42 ट्रांसमिशन ते डिस्ट्रीब्यूशन परियोजनाएं दा उद्घाटन करने मगरा उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रदेश च 2000 करोड़ रपें दी ट्रांसमिशन ते डिस्ट्रीब्यूशन परियोजनाएं गी पूरा कीता जा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर च बिजली ते ट्रांसमिशन ते डिस्ट्रीब्यूशन तंत्र गी मजबूत करने लेई बाद्धू 6000 करोड़ रपेऽ मंजूर कीते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर नेपाल दे प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा हुंदे कन्नै सादे पर कल लुम्बिनी नेपाल दा दौरा लाङन। नेपाल जाने मौके जारी इक बयान च प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् बुद्ध जयंती दे मौके पर नेपाल च माया देवी मंदर च पूजा करङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भगवान बुद्ध दी जन्मस्थली च करोड़ां बद्धे भारतीयें दी तरफा प्रार्थना करने दा अवसर थ्होने पर ओह् अपने आप च गौरव मसूस करा करदे न। श्री मोदी होरें आखेआ जे भारत नेपाल दी दोस्ती बड़ी परानी ऐ। उ'नें आखेआ जे सभ्यता, संस्कृति ते लोक आपसी सरबंध साढ़े रिश्ते गी उजागर करदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदा नेपाल दा दौरा इ'नें रिश्तें गी होर मजबूत बनाग, जेह्ड़ा शताब्दियें तोड़ी इतिहास दा हिस्सा बने दा रौह्ग। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें अज्ज आखेआ ऐ जे महामारी दे बावजूद मुल्खा दे कृषि क्षेत्र च 3.9 फीसदी बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे एह् सब भारत सरकार दी कृषि सैह्योगी नीतियें दे कारण ते करसान तबके दी सख्त मेह्नत कारण संभव होआ ऐ। भुवनेश्वर च अज्ज इक कृषि सम्मेलन गी संबोधत करदे होई श्री तोमर होरें आखेआ जे मुल्खा दा कृषि निर्यात 4 लक्ख करोड़ तोड़ी जाई पुज्जा ऐ, जेह्ड़ी इक बड़ी महत्वपूर्ण उपलब्धि ऐ। भारत ने बैडमिंटन दा प्रतिष्ठित थॉमस कप जित्तियै इतिहास रचेआ ऐ। अज्ज बैंकाक च भारत ने 14 बारी विजेता रेह् दे इंडोनेशिया गी 3-0 कन्नै फाइनल च हराइयै थॉमस कप जित्ती लैता ऐ। लक्ष्य सेन, किदम्बी श्रीकांत ते डबल्स खडारियें सात्विक साईराज ते चिराग शेट्टी ने अपने-अपने मैचें च शानदार प्रदर्शन कीता। भारत ने पैह्ली बारी एह् टूर्नामेंट जित्तेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारती बैडमिंटन टीम गी ऐतिहासिक जित्त लेई बधाई दित्ती ऐ। अपने ट्वीट च उ'नें आखेआ जे भारत आसेआ थॉमस कप जित्तने पर पूरे देश च खुशी दी लैह्र ऐ। प्रधानमंत्री होरें मेद जताई ऐ जे इस जित्त कन्नै केईं उब्भरदे खडारियें गी प्रेरणा थ्होग। इस्सै दौरान केंद्री युवा मामलें ते खेड्डें दे मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें थॉमस कप 2022 जित्तने लेई भारत दी पुरुष बैडमिंटन टीम गी शुभकामनां दित्तियां न। अपने ट्वीट च मंत्री होरें आखेआ जे भारती टीम ने मलेशिया, डेनमार्क ते इंडोनेशिया गी हराइयै इक बेमिसाल जित्त हासल कीती ऐ, जेह्दा देश च शानदार सुआगत ते सम्मान होना लोड़चदा। उ'नें खेड्ड मंत्रालय आसेआ टीम लेई 1 करोड़ रपें दे नकद इनाम दी घोशणा बी कीती। चुनां कमिशनर राजीव कुमार होरें अज्ज नमीं दिल्ली निर्वाचन सदन च मुल्खा दे 25में मुक्ख चुनां कमिशनर दा औह्दा सम्हाली लैता ऐ। उ'नें एह् औह्दा सेवानिवृत्त होए दे सुशील चंद्रा हुंदे कोला सम्हालेआ ऐ। अपने औह्दा सम्हालने बाद राजीव कुमार होरें आखेआ जे चुनां प्रक्रिया च मुक्ख सुधार लेई संविधान तैह्त दर्शाए गेदे लोकवादी तौर तरीके दा पूरी चाल्ली पालन कीता जाग। उ'नें एह् बी आखेआ जे चुनां कमीशन सख्त फैसले लैने कोला कदें पिच्छे नेईं हटग। श्री कुमार होरें 1 सितंबर 2020 गी भारती चुनां कमीशन च चुनां कमिशनर दा औह्दा सम्हालेआ हा। केंद्री युवा मामलें ते खेड्डें दे मंत्री अनुराग ठाकुर होरें लोकें गी 8वें अंतर्राष्ट्री योग दिवस च मती गिनतरी च हिस्सा लैने लेई आखेआ ऐ। मंत्री होर धर्मशाला, हिमाचल प्रदेश थमां योग महोत्सव गी वर्चुअल ढंगा कन्नै संबोधत करा करदे हे, जेह्ड़ा नमीं दिल्ली दे जवाहरलाल नेहरू स्टेडियम च करोआया गेआ। उ'नें आखेआ जे इस ब'रे योग दिवस मता म्हत्तवपूर्ण ऐ, की जे देश आजादी का अमृत महोत्सव मना करदा ऐ। मंत्री होरें दस्सेआ जे आजादी का अमृत महोत्सव तैह्त देश भरै च 25,000 शा बद्ध कार्यक्रम करोआए गे न। लोग आजादी का अमृत महोत्सव पूरे देश में मना रहे हैं। अब तक लगभग 25,000 से ज्यादा कार्यक्रम अलग-अलग मंत्रालय के अलग-अलग लोगों ने किए हैं। ये कार्यक्रम एक जागरूकता के लिए किया गया है आज, कि 21 जून के लिए हमने अपना समय आज से ही तय कर देना है, अपना स्थान आज से ही तय कर देना है। हमें खुद भी योगा करनी है और अगले कुछ दिनों तक हर गांव, हर तहसील, हर पंचायत, हर जगह तक पहुंचाने का प्रयास करना है। उत्तरी भारत च लू ते गर्मी दा प्रकोप जारी ऐ। मती सारी जगहें पर दिनै दा बद्धोबद्ध तापमान 45 डिग्री थमां उप्पर चली गेआ ऐ। दिल्ली च अज्ज बद्धोबद्ध तापमान 47 डिग्री रिकार्ड कीता गेआ ऐ, जेह्ड़ा सामान्य कोला तकरीबन 7 डिग्री बद्ध हा। मौसम विभाग ने राश्ट्री राजधानी लेई ऑरेंज चेतावनी जारी कीती ऐ। जम्मू च बी लू दा प्रकोप जारी ऐ ते अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान 43.9 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। मुल्खै च कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तक्कर 191 करोड़ 32 लक्ख कोला बद्ध कोविड दे टीके लाए जाई चुके दे न। जंदे 24 घैंटें च तकरीबन 15 लक्ख कोला बद्ध टीके लाए गे न। 12 थमां 14 ब'रें दी उमरी दे 3 करोड़ 17 लक्ख शा बद्ध बच्चें गी टीके दी पैह्ली डोज लग्गी चुकी दी ऐ। तोआईं जंदे 24 घैंटें च 2487 नमें पाजिटिव मामले सामने आए न, जिसलै के 2878 मरीज ठीक होए न। इस्सै दौरान 13 होर मरीजें दी मौत होई जाने कन्नै हुनै तोड़ी कोविड कारण 5,24,214 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। मुल्खा च ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.74 फीसद ऐ। तोआईं केंद्र ने अजें तोड़ी 193 करोड़ 53 लक्ख थमां बद्ध टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआए न ते 17 करोड़ 35 लक्ख थमां बद्ध टीके अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कोल बकाया पेदे न। माता वैष्णो दी प्हाड़ियें पर अग्ग भड़की पेई ऐ। पुलिस मताबक एह् अग्ग कल शुरू होई ते बल्लें-बल्लें बाकी इलाके गी इन्नै अपनी लपेट च लेई लैता। सूत्रें एह् बी दस्सेआ ऐ जे जंगलात मैह्कमे, पुलिस ते श्राइन बोर्ड दा अग्ग बुझाने आह्ला अमला इस अग्ग पर काबू पाने लेई लगातार जतन करा करदा ऐ। उ'आं इस अग्ग दा माता वैष्णो देवी यात्रा पर कोई असर नेईं पेआ ते यात्रा सामान्य तरीके कन्नै जारी ऐ। कठुआ जिले दे बुद्धि ग्रां च इक प्राचीन तलाऽ गी सुधारने सुआरने दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अमृत सरोवर योजना तैह्त एह् कम्म कीता जा करदा ऐ। कठुआ दी जिला विकास कौंसल दे प्रधान कर्नल महान सिंह होरें कम्म शुरू कराया ऐ। मगरा उ'नें दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात च दस्सेआ ऐ जे इस योजना कन्नै जमीन हेठ जल स्तर बधोग, पर्यावरण च सुधार होग ते इलाके च पानी दी कमी कन्नै निब्बड़ने जेही सौख होग। बुद्धि तलाऽ दे मरम्मत सुधार दा कम्म शुरू होने पर मकामी लोक बड़े खुश न। तालाब को हमने जो प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी की जो स्कीम आई है सरोवर योजना, उसमें भी इसको दिया है। पूरे जिले के अंदर इस तरह के 75 तालाब जो हैं, जो बड़े तालाब हैं, तकरीबन 1 एकड़ से बड़े और 15-20 कनाल तक, इस तरह के तालाब जो है उनका ब्यूटिफिकेशन होना है, उनका मेंटेनेंस होना है, नए तालाब भी बन सकते हैं। इंदिरा गांधी गौरमेंट डेंटल कालेज जम्मू दे प्रिंसिपल डाक्टर राकेश कृष्ण गुप्ता हुंदे आसेआ इ'नें दिनें कठुआ जिले च दंदें दी सेह्त बारै इक सर्वे करोआया जा करदा ऐ। इस्सै सिलसिले च हीरानगर तसील दे सरहदी ग्रां कुंथल च जागरूकता कैंप लोआया गेआ। संतोषी मां ट्रस्ट कुंथल दे सैह्योग कन्नै लोआए गेदे इस कैंप च नेकां लोकें दे दंदें दी डाक्टरी मुआयना कीता गेआ ऐ। डेंटल कालेज दे पब्लिक हैल्थ डेंटिस्ट्री विभाग दे अध्यक्ष डाक्टर इकबाल सिंह हुंदी दिक्ख-रिक्ख च लोआए गेदे इस कैंप च मुफ्त दोआइयां बी बंडियां गेइयां। कालेज दियें विशेषज्ञ डाक्टर अंकिता गुप्ता, डाक्टर अनु बंदराल ते डाक्टर अमिता प्रहार होरें लोकें गी दंदें दी सांभ-संभाल बारै जागरूक कीता ते ब्रुश करने दा स्हेई तरीका बी दस्सेआ। संतोषी मां ट्रस्ट कुंथल दियें प्रमुख साध्वी सुश्री गायत्री देवी होरें डेंटल डाक्टरें दा धन्नवाद कीता। कालेज दे ट्रेनी डाक्टर इस मौके 31 मई गी औने आह्ले तंबाकू निषेध दिवस बारै बी लोकें गी इक लघु नाटक पेश करियै जागरूक कीता। कोई गर्भवती महिला है, उसके लिए भी वो बहुत हानिकारक है। होके हमारे अस्पताल इंदिरा गांधी गवर्नमेंट डेंटल हॉस्पिटल अंकुला में आ सकते हैं। रियासी जिले दे छपानू ग्रां दी महिला महक शर्मा ने डेयरी फार्म कायम करियै ते उसी सफलता कन्नै चलाइयै इक मिसाल कायम कीती ऐ। अपने ब्याह दे किश ब'रें बाद गै उ'नें दो गउएं कन्नै डेयरी फार्म दा कम्म शुरू कीता ते अज्ज ओह्दे कोल सत्त गवां न। ओह्दे पति जेह्ड़े प्राइवेट नौकरी करदे हे, ओह् बी हून नौकरी छोड़ियै इस कम्मा च लग्गी गेदे न। एह् दवै पति-पत्नी पूरे ग्रां लेई प्रेरणा बनी गे न। मैं डेयरी का काम करती हूँ। पहले हमने एक ही गाय रखी थी, उससे सिर्फ घर का ही गुजारा चलता था। फिर भी हमें छः सात गाय अभी भी रखी है और उससे घर का गुजारा भी अच्छी तरह चल रहा है और हमें रोज की इनकम 3-4 हजार मिल जाती है। म्हत्तवपूर्ण प्रोग्राम मिशन यूथ तैह्त रामबन च बी परवाज स्कीम लेई क्वालीफाइंग टेस्ट आयोजित कीते गे। इस टेस्ट च तकरीबन 149 मेदवार शामल होए। टेस्ट दे नोडल अधिकारी रामबन दे एडिशनल डिप्टी कमिशनर हुंदे मताबक इस टेस्ट लेई 394 मेदवारें आवेदन कीते दा हा ते छड़े 149 गै हाजर होए। इस टेस्ट च जेह्ड़े मेदवार सफल होङन, उ'नेंगी आईएएस ते जेकेएस जनेह् कम्पिटिटिव एग्जाम्स दी त्यारी लेई मुफ्त कोचिंग दित्ती जाग। जम्मू कश्मीर दे नौजवानें गी इक दूए नै जोड़ने ते उंदी योग्यता च बाद्धा करने लेई मिशन यूथ इक म्हत्तवपूर्ण भूमिका नभा करदा ऐ। इसदे कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन खत्म होआ। इजाजत देओ, नमस्कार।